मात्र यजाई कुशल ଅଛନ୍ତି ମା ମୁଁ ଆଜି ତୁମକୁ ଗୋଟେ କଥା ପଚାରୁଛି ତୁମର ଏକି ଭାଷ ମା ତୁମ ଏ ରୂପକୁ ଦେଖି ମୋ ମସ୍ତକ ଘୁରି ଯାଉଛି ପାଦ ଘୁରି ଖସି ଯାଉଛି समरासुर पदवेळे मते दुई जीवन जाचिले रामाजी चौदा वर्ष वनवास राजा सिंहासन सीताला पळकून सांगायला निघाले चौदा वर्ष वनवास हे भगवान त्यामुळे कोण हवं साहिबाई पिताचं हार बघाली आम्हाला ठावातो
आदिवासी राजाच्या राजसिंहासनाखाली पडते. माता माझा संत भगवान राघवा माता तिला मोसला नको म्हणे अंतुरच्या घरात आहे तिला मंत्र करवायला तिला मंत्र केलं बोलतो
गांधीजी काहीँकी मुदा हाँस्नुलाई कथाना काहीँकिना म हातले नथै शङ्खा मकै नथै सिन्दुर म हेबी अयोध्या राजमाता अरे सर्वे जादू ए अयोध्या ध्वंस ହୋଇଯାଉ ମୁଁ ଯଦି ସତରେ ପାପ କରିଥିଲି ସେଇ ବୈକୁଣ୍ଠାଧିପତି ନାରାୟଣ ମୋତେ ନିଶ୍ଚୟ ଦଣ୍ଡ ଦେବେ ମୁଁ ଯଦି ଏଇ ସଂସାରର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ଏପରି କାମ କରିବି ତାହେଲେ ପ୍ରଭୁ ମୋତେ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷମା କରିଦେବେ ହଁ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷମା କରିଦେବେ